गुलाब लिगारी में पीपीजे लॉन्ग मार्च तैयारियों जारी आहिनि। मुख़्तलिफ़ हंधनि इस्तक़बालिया कैंपूं लगायूं वयूं आहिनि। उन हवाले से विजिलेंस ते मौजूद है गफ़ार लगारी। जी गफ़ार, ये पीपल पार्टी तरफां जो अवामी लॉन्ग मार्च के सिलसिले में अज बे डी के दिहाड़े के मौके पे पीपल पार्टी तरफां तैयारियों बिलावल भुट्टो चेयरमैन के इस्तक़बाल लाइ तैयारियों मुकम्मल तौर पे ज़ोर शोर से जारी आहिनि। जॾहिं त गुज़िरियल राति जो गुलाब लगारी भरिसां कपरी बोरी हाल पुट हाउस ते जो बिलावल भुट्टो दरदारी से गॾु आयल हज़ारे माण्हुनि जो काफ़िलो मौजूद है। वो कुछ देर बाद हितां रवानो थींदो जो साबनदस्ती खां थींदे मीर खान रिंद स्टॉप ते पहुचंदो। उन खां पोइ मातली खां थींदे टानो मोहम्मद खान हैदराबाद रवानो थींदो। इन सिलसिले में हितां जी जेका पुलिस इंतज़ामिया तरफ़ां हिफ़ाज़ती इंतज़ाम इंतहाई सख़्त कया विया आहिनि। जॾहिं त सिहत खाते तरफ़ां मुख़्तलिफ़ हंधनि ते तिबी इमदादी कैंपूं पिणु क़ाइमु कयूं वियूं आहिनि। जी।